धर्मस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमोस्तुते कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणामये नारायणी नमोस्तुते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणी नमोस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी कौशाम्भक्षरिके देवी नारायणी नमोस्तुते त्रिशूलचन्द्राहिधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे अनघे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोस्तुते शङ्खचक्रगदाशार्ङ्ग गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते गृहीतोग्रमहाचक्रे दंष्ट्रोद्धृतवसुन्धरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते नृसिंहरूपेणोग्रेण हन्तुं दैत्यान् कृतोधमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमोस्तुते किरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणी नमोस्तुते शिवदूती स्वरूपेण हतदैत्य महाबले घोररूपे महारवे नारायणी नमोस्तुते दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमथने नारायणी नमोस्तुते लक्ष्मीनज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टिस्वधे ध्रुवे महारात्रि महाविघे नारायणी नमोस्तुते मेधे सरस्वतिवरे भूतिबाभ्रवितामसि नियते त्वं प्रसीदेसे नारायणी नमोस्तुते शक्तिसमान्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्व
भीते भद्रकाली नमोऽस्तुते ज्वालाकरालमत्युग्रम् अशेषासुरसूदनम् त्रिशूलम् पातु नो भीते भद्रकाली नमोऽस्तुते